कहिथे, गरम गरम बरा चुरथे, अउ खाबे नहीं, हाँ, त हाँ। गर्मी घलो लगथे, अउ खाए में मजा घलो आथे। अइसे? तइसे हमर छत्तीसगढ़ी पिक्चर हे, हमर सतीश जी एकदम गरमा गरम छइयां भुइयां 3 परोसे हवय, हाँ, अउ पब्लिक ओकर मजा लेथे। गर्मी में देखत हस कइसन भीड़ हे तेन ला। बहुत। आप मन वही हरा का, बड़े बड़े वाला गाना काफी वायरल होवत हे मैम, आप मन ह। अउ ये फिल्म ल देख के आप मन ल कइसे लगे? बहुत अच्छा है पिक्चर है, पब्लिक में लाना चाहिए। बहुत सुंदर पिक्चर है, ऐसे कोई जगह नहीं है कि अरे यार अच्छा नहीं है, ऐसा। कौन सा गाना अच्छा लगिस दीदी? वो गाना, तोर खिड़की हो। तो कइसे लगिस सर पिक्चर ह? पिक्चर बहुत अच्छा लगिस हे और पिक्चर देखे बर सब कोई ला आना चाहिए। मतलब छइयां भुइयां पहला, दूसरा, तीसरा, कहीं कोई कमी नहीं है और इतना बढ़िया स्टोरी है। एक बार फिर सतीश जैन साबित करके दिखा दी कि only one CG film star, superstar. देख सकथो संगवारी हो, ताबड़तोड़ माहौल बन चुके हावय, अतना भीड़ हे छइयां भुइयां फिल्म देखे बर 3। हलाकान भीड़ हे यहाँ गर्मी म, सब अब्बड़ दूर दूर ले आवत हे पिक्चर देखे बर, देख सकत हव। तो जय जोहार संगवारी हो, देख सकत हव यहाँ गर्मी म हमर दीदी हाँ, जल्दी, जल्दी बोल। उपासना वैष्णव, सीजी कॉमेडियन, बहुत हंसाथे सब झन ला। तेन ह मोर छइयां भुइयां 3 फिल्म देखे बर आहे। तो धूप देथव का थोरे, गर्मी ज्यादा लागत हे। त कइसे लागत दीदी? कइसे लागही? का कहिथे, गरम गरम बरा चुरथे अउ खाबे नहीं, त गर्मी घलो लगथे अउ खाए में मजा घलो आथे। अइसे? तइसे हमर छत्तीसगढ़ी पिक्चर हे, हमर सतीश जी एकदम गरमा गरम छइयां भुइयां 3 परोसे हवय, अउ पब्लिक ओकर मजा लेथे। गर्मी में देखत हस कइसन भीड़ हे तेन ला। यहाँ ते गाड़ी मन सब खड़े हे तेन ह। अउ हमन तो संगवारी हो सुबह के पहला शो ल देख डरेन काबर भीड़ के मारे। तो सुबह 8 से 11 शो देख डरे हन, अउ अभी 12 से शो ल आप मन देखो। अउ सब अपन अपन नजदीकी सिनेमाघर में छत्तीसगढ़ के बड़ अकन पिक्चर मन लगे हवय जी, पिक्चर ह। तो कौन सा, आप मन ला जौन पास लगे तिहाँ जावव। तो कौन सा गाना आप मन ला अच्छा लगिस दीदी? छइयां भुइयां ला छोड़ जवइया, एदे आघू म नाहकत देखत हस, एदे। अइसे? अउ सोना जइसे नाहक जाथे। हाँ, सोना जइसे दिल वाला हे। ऐ सब गाना अच्छा हे, पूरा गाना अच्छा हे, ऐसे नहीं बोल सकन कि कौन गाना अच्छा हे, कौन गाना अच्छा नहीं हे। मया करे ल नइ आवय तोला वो, मया करे ल नइ आवय। अइसने गाना हवय, मोर गाय ल नइ आय, फेर बताहत हों। अउ हीरो हीरोइन मन ह कइसे तोला आथे मया करे रे? अभी थोड़ा थोड़ा सीखे हाँ, गाना सुन लेबे त सीखबे। अइसे? ठीक हे, एक करो दे रोक ना, फेर नाहकही नहीं ते करा। ओती पाछू रह नाहक का। हीरो हीरोइन मन के रोल आप मन ला कइसे लगिस होही? सबके रोल बहुत बढ़िया हे। मतलब मैं सबे ल बता दूं, दर्शक काला देखही रे। ओ आही देखे बर तो देखही। सबके रोल एकदम बढ़िया हे जी। हम नहीं कहि सकन कोन कइसे कइसे। हमर सतीश जी अइसे कि छत्तीसगढ़ के जतका नगीना कलाकार हे तेन मन ला लानथे अउ ए पिक्चर में जोड़थे अउ हर नगीना अपन अपन जगह में चमकथे। तो आप मन बिल्कुल आओ, देखो अउ बताओ। मैं कहि देंव त मोर रोल अच्छा हे त मान लेबे, त मैं मोर रोल अच्छा हे कहूं, कइसे गा? त मोर रोल देखे बर आहू का तुमन? मैं जात हूँ घर। रुक ना, रुक ना दीदी। हाँ, एक आध ठन डायलॉग हो जाए दीदी। हाँ, पिक्चर ला कोन देखे ले, डायलॉग लेकर बोल देबो तारे। वाह। त हम जात हन नहीं, टाटा। एक ठन हो जाए, ऐसे हो जाए। तोला के हो समझाओ रे, जा कहा तो समझ नहीं आता का? मैं तोर मकान ला खाली नहीं करूँ त नहीं करूँ। जा, ऐसे पिक्चर के डायलॉग हे, बाय। Audio Jungle.